फरीदाबाद ग्रेड स्टेशन के 2 महीननि खां बंदि करण ख़िलाफ़ फरीदाबाद इलाक़ाई तहत सॾते शहरनि पारां मेहड़ बाईपास खां SDO ऑफिस मेहड़ ताईं एहतिजाजी रैली कढी धरणो हयो वियो। फरीदाबाद ग्रेड स्टेशन के 2 महीननि खां ताला हणी फरीदाबाद ऐं खान फीडर जे ॻोठनि फरीदाबाद, सैयदपुर, कायम जतोई, कुंडवा, खोड़ा विलेज, कटिया समेत सभी ॻोठनि जी बिजली बंदि हुअण ख़िलाफ़ फरीदाबाद इलाक़ाई तहत जे कन्वीनर डॉक्टर बरकत जतोई ॿिनि जी अॻवानी में शहरनि मेहड़ गाई मैसर बाईपास खां SDO सबको मेहड़ ताईं रैली कढी धरणो हयो। इन मौक़े ते अॻवाननि ॻाल्हाईंदे चयो त सेबको SDO मेहड़ काशिफ गुलज़ार शेख ईंदे ई फरीदाबाद ग्रिड स्टेशन के ताला हणी छॾिया आहिनि, जंहिं सबबि वाटर सप्लाई स्कीमूं, पंपिंग स्टेशनूं, अटे जूं चकियूं सरकारी इदारनि जे बिल अदायगियुनि करण बावजूदि बिजली बंदि हुअण करे 2 महीननि खां बंदि आहे, जंहिं सबबि समें ॻोठनि जो आवाम अज़ाब वारी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर आहे। हुन मुतालबो कयो त फरीदाबाद ऐं खान फीडर जी बिजली फौरी तौर ते बहाल कई वञे। सागर शहर जे क्यानी रोड वटि मलिक ऐं कायम खानी बिरादरी 2 धुरनि में मामूली ॻाल्हि तां झड़ो थी पियो, जंहिं सबबि 2 धुरनि जा 5 ॼणा ज़ख़्मी थी पिया, जिन खे सिविल अस्पताल सागर पहुचायो वियो। होॾां पुलिस 2 धुरनि जे 2 माण्हुनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे। राब्तो करण ते SHO एहसान बुलंदी ॿुधायो त 2 धुरियूं प्लाटिंग जी स्कीम जो कमु कंदियूं आहिनि, जंहिं तां 2 धुरनि में मामूली ॻाल्हि तां झड़ो थी पियो। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk